करू प्रार्थना सेवालाल रा। वार रे, जुरी वार रे। जत चालिया तारो गाजर। वत काई चालेनी काळ रे। दोष हमेमा छ घणो। प्रभु तू दयारो सागर छी। सद्बुद्धि द भोळे बालकेना। बस तू हमारो ईश्वर छी। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की, चाबालाल महाराज की, जगदम्बे मातोश्री की, गुरु माऊली राम जी महाराज की। अग मारू सगुणा पावे। घडी घडी याडी तोर करू अरदास, आव मार याडी तोर भोळो तारो दास, भूली चुकी याडी मन माफ कर दे सरिये। चराचर वास करेवाळ आदिमाई चेतन शक्ती, वाह। बैठे हुए माता पिता, हाँ। आणि तरुण मित्र भाई। अरे वाह। हवाल हमार दिलीप भिया सुंदर असो विषय लिजो दीपक। सुंदर विषय। संपत्तीपेक्षा, वाह, संतती घडवणं लागत कच। हा। आणि वात खरीच दीपक। वाह। कोनी काई? सेवा भाया भीमा नायक संतती कमाय दीपक। कमायो। जेर पेट सेवा भाया जन्मे नाय याडी। आय, आय। जेर पेट सेवा भाया जन्मे नाय। अरे वाह। वसंतराव नाईक जन्मे नाय हो। हा। शिवाजी महाराज जन्मे नाय हो। वाह, वाह। वो बी याडीच रे हो, याडी हो। रे हो, रे हो। आणि तमी याडीच छो। छो, छो। पण फरक कत पडगो? कत? ऊ तमेन केऊ छु। हा। आजो, आजो रे भाया हो। आजो, आजो रे भाया हो। का बोला याडी सेवा भायाना? हा। दीपक, हा। आजो आजो रे भाया पोरवाळो। समाजेर माई मच्छर दाळो। का बोला रे छा? वा, वा। या आदे लोक बेटे छ। हा। आदे मुकाबला सारू आयच। वा। भिया, आदे मुकाबला सारू छ। अच्छा। हा। काम खतरनाक छ या। पण मग काही असं बोलावं छे। अरे वा। पण वात केणो लागे छे नी समाजेन। हा। गरज छे लान घ्या। आणि हमारो विजय भिया राहणार नागपूर, हल्ली नागपूर, सध्या नागपुरेम रेव छो। अच्छा। पण गामेर कार्य सारू धाटो धाटो आव छो। अरे वा। म्हणून सामू 100 रुपया बहुमान मळे, धन्यवाद छ। आणि प्रकाश भाऊ चव्हाण, ये भिया सामूती 20 रुपया बहुमान मळे, मार काका छ। 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आणि खिमराज जाधव, मार फुफा, म्हणून सामू 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। एवढी फरणी याडी होणी समजू नी। समजू नी। शरीर देरी देवो जना। हमार जगदीश महाराज बोलो जना गारपीट छे नी। वाह। हा, कोण के बा? हा। सेवा भायान का बोलाय? वाह। करण बोलाय छा याडी, सेवा भायान, तमेन केऊ छु। आजो, आजो रे भाया। आजो, आजो रे भाया। ए द्रौपदी साडी खेचली लिदो अवतार। ए कलियुगे माई पाप वेरो अंधकार। ए काळो कागाचा वेरो थोडो। अरे ढोलकिया। आजो आजो रे भाया। सेवा भायान का भलाय बा। वाह। द्रौपदी साडी खेचे लिदो अवतार। अरे वाह। महाभारतेर माई द्रौपदी साडी खेचे याडी। खेचो, खेचो। जना श्रीकृष्ण भगवान अवतार लिदो। लिदो। लिदो नी? अरे वाह। द्रौपदी साडी खेचे लिदो अवतार। हो। आणि कलियुगे माई पाप वेरो अंधकार। वाह, वाह। सेवा भाया कना आयेवाळो छी। हा। तू कोतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर् भवति भारत। वा। अभ्युत्थानम् त्रिजामहं संभवामि युगे युगे। वा, वा। जना जना धर्मे फाणी वेजाय के लागो। जना जना अवतार लियो के लागो। ए सेवा भाया, वा। एक द्रौपदी साडी खेचे तू अवतार लिदो। लिदो। आ तो कई द्रौपदी साडी खेच रे रे। हा। तू कना अवतार लेवाळ छी? अरे वा। 4-4 वर्षेर कुंडी बलात्कार चालू भिया। शाबास। 4-4 वर्षेर छोरीन मेलनो म्हणजे पाप छ। छ, छ। आणि सपात जास्त बलात्कार करेवाळे लोक म्हणजे महाराज लोक। शाबास। हेच काही हो। कोनी रे? वा, वा। हे तो हमार समाज प्रबोधन काय छ। छ, छ। राम रहीम। वा। आसाराम। छ। दिलीप भैया, काल परत मालडीर महाराज पकडागो। पकडायो। हावनी, खरी बात छे नी? अरे वा। तम देखे न्यूज? हा। दर भैया, पिसा दे पहिले। आणि हमारो मित्र निलेश भैया, म्हणून सामू 50 रुपया बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। आणि मार काका कार्लेकर कचकच बोला। मन पहिलेच केना होतो, कार्लेकर कचकच लाग म्हणून। संजय भाऊ कार्लेकर म्हणून सामू 100 रुपया बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। आणि हमारो गोलू भैया कनी हमें साथ देव जी आडी हो, म्हणून सामू सुद्धा 50 रुपया बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। अशी गारपीट हेती रेगी म्हणजे हमार मन भजनेम लागच। अरे वा। आणि एवढी फरे लिस्ट लेताणी। हा। बलात्कार कोण किदे या महाराज लोक, महाराज लोक सावधान रियो। हा। तमार घरे कन आवच हो। हा। तमार घरे कन पिसा मांगन ले जावच, तमार हात देखच हो। अरे वा। डोकू कोण करे टुई, उई, उई। पेटी बजाय हातेम। हा। का तमेन चुनो लगावच हो। शाबास। तमार हात देखे। अरे वा। आई, तुया पोरा मांग आठवा गुरु चालू आहे, शुक्र चालू आहे, शनी चालू आहे, सध्या तुमच्या पोराचा लग्न होऊ शकत नाही। शाबास। पण तमेन खडा दिये हो। वा। तमार हातेन धागा दिये हो। दिये। ताले चुत्या बाहेर जडी। वा। हमार दिलीप भैया को संतती घडा विनुर लागो मा। हा। संतती घडा। घडा। कारण केरे छा? अरे वा। आजो आजो रे भाया। आजो आजो रे भाया। ए महाभारतेर माई पांडवेरो साथी। ए कौरवेरी कीदो फजीती। आ काळो कागद वेरो धोळो। आजो रे भाया। आणि बंडूभाऊ राठोड रायनार सालोरा कारभारी म्हणून सामूती 50 रुपये बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। वामन भाऊ राठोड म्हणून सामू सालोरा म्हणून सामू 20 रुपये बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। ई ममताबाई, ई मारी याडी देख, याडी हो, देखो सरपंच ममताबाई, ये याडी सामूती सरपंच 100 रुपये बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। अरे वा। आणि हमार डोळकी वाळो पामणो म्हणून सामू सुद्धा 20 रुपये बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। हन्नू देव हा। हा? ज्ञानेश्वर जाधव, ये भ्या सामूती 50 रुपये बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। आणि हमारो मित्र बाले भ्या म्हणून सामू 20 रुपये बहुमान मिळे, धन्य धन्यवाद सर। दीपक, जना एक एक बाई लोक उठ उठन जाई, मध्ये रो गेटे भरून मार जो धक धक करो। अरे बाप, मको 10 रुपया वाळे गिराईक चाले बा। हानू वाटो मन, हा। मको 10 रुपया वाळे गिराईक चाले आवो। अरे वा। पण मार कन आयडिया छ दीपक। अच्छा, अच्छा। तम पिसा नाही देती हो, तरी पिसा काढेर आयडिया। अच्छा। आणि द्वारकाबाई चव्हाण, ये याडी सामून 20 रुपया बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। मार कन पिसा काढेर आयडिया छ या। अच्छा। तमेन मालम छे। अरे वा। दीपक, गामेम सर्कस वाळो आयो। आयो। गामेम सर्कस वाळो आयो। सर्कस वाळो आणि सर्कस चालू कर दिनो। किदो। आणि गेट र सर्कस। गेट। अरे वा। सर्कस पर गेट रच। गेट रच गेट। वा। आणि हमार संजू भाऊ जाधव, हमार मित्र, म्हणून सामूती 20 रुपया बहुमान मिळे, धन्य धन्यवाद। आणि सर्कस भरा नाको आणि गेटे बोर्ड लगा नाको, सर्कस पाहाचे म्हणे 1000 रुपये तिकीट। शाबास। जना ये दादी वांगण रे ती एक दादी, वा। पेट्यावाळी। हा। वरकन कोण रे पिसा? वा। आणि सारी बाई लोकून शिका दिने, बाई हो। हा। कोई सर्कस देखेन जाजो मत कलागो, 1000 रुपये तिकीट छ। अच्छा, अच्छा। आणि तमेन एक दन म सर्कस फुकटच दकाळूच कलागो। अरे वा। आणि कोर आगो दीपक खिजरी। आयो। सर्कस कोईच कोण जारीन गामेवाळे। हा। कोर आगो खिजरी। वा, वा। आणि कोर चलाय मातो, मार वांगण रे दादी, पिसा काढेवाळो। अरे वा। कोर चलाय, हा। मातो। वा, वा। कोर मातो चलाय। चलायो। बोर्ड लगा नाको, आजपासून म्हणे सर्कस फुकट। शाबास। 10 दिन आगो जोर, हा, कशी किती कलागो वा? वा। सर्कस फुकट दकाळी करन लेगी सारी गाम, शाबास। सारी बाई लोकून सर्कस लेगी। लेगी दीपक। वा, वा। आणि कोर काई किदो, सर्कस रच वाघ। हाव। आणि वाघेन छोडो दीपक। छोडो। दादी धाड दीपक, दादा वाचव रे, दादा वाचव रे। हा। फेट्या फाटे तरी धाटी दादी। वा, वा। अन कोरे कन जान की दीपो। की। दादा, काई भी कर मने वाचो। वा। जना कोर बोर्ड लगायो। लगायो। आता मने बाहेर जाचे 1000 रुपये तिकीट। शाबास। दादी हनु जाई द्यागू। खरं सेवाभायान बोलाय दीपक। अरे वा। कारण रामाच्या नावाने कोण वाया गेले रे? पाश अंतरले समुद्र तिरी। 13 कोटी पाप कट जाए। भजन करे एक घडी। ये भजने मावळा लग जा। वा। जना पाप कटे छे। हा। नाही तो सासू बोली तो तमार रोज चालू रेव छे। अरे वा। हो। अच्छा। खरी वात छे दीपक, खरं सांगतो दीपक। ऐको। चंदनेरो झाड रे, चंदनेरो झाड रे। चंदनेरो झाड रे, चंदनेरो झाड। राम राम नामेरी भरली जो वाड। वा। ती तो आचे आचे कोलिया पड। शाबास। दीपक, अरे वा। चंदने सरीको शरीर छ, अच्छा। आणि राम नामेर वाड भरणो लागच। वा, वा। राजा रावणेन किये दीपक। के? राजा रावण देख भिया सीतान लेन ढाटो। अरे वा। कैक लोक मनाय कोण फरो होटो, रावणेन के लोक। को? एक लागो लोकू टांडरी चोरन लाल दोजी बडा। हा। वापस करिया के लागो, आची वात छे जा, लोकू टांडरी चोरनो। अरे वा। कैक लोक मनाय हो ना, दादी। हा। पण मानो कोनी मानती। म क लागो तिन्ही लोकेम राज करेवाळो। शाबास। तू मन की रुचि क लागो। वा। तो करतो। माटी कोण मानो भिया? हा। माटी के कितो दादा मालूम छ? मानो कोनी, आखरी युद्धेम मरगो। याडी मरगो, राम गए, लक्ष्मण गए, गए भरत शत्रुघ्न गए चारों भाई, दशरथ जैसे राजा गए, छोड़ गए तीनी लुगाई। शाबास। तीन तीन टांडरी वाळे लोक मरगे दादी। चले गए। आपलो कत बजेट लागेवाळा छ हिनून। हा। हिनून तो एकच छ। अच्छा। तरी कजा फुला। मारा जरा खराब कोई छे भेन। वा। बाटी नाक द। हा। जल्दी, हा, धवस नाक छे। मर जावच। अरे वा। बाबा, करन दीपक, एक वात को दीपक। श्रीराम प्रभु युद्ध करतानी आयो। आयो। आणि समुद्रेर किनारे बेटगो। अरे। आणि समुद्रेर किनारे बाण लागो पाणीम बाण। आणि उ बाण केम धसी दीपक? मिंडगीर पेटे। मिंडगीर पेटेम बाण चली गी। अरे वा। आणि देखच तो राम बाणे लार लोई लागरो आणि के लागो मिंडगीन। काय मिंडगी के लागो? हा। नवकता के लागो, ट्रॅव ट्रॅव बरकव करची के लागो। हा। सोताई सोती कोनी, दुसरेनी सोय कोन देती के लागो तू? हा। आणि आज तो तार पेटेम बाण धसगी। शाबास। तू बरकारी का कोनी के लागो? अरे वा। जना मिंडगी की दीपक। की। जेर नामेती म बरकाती ती, हा। जेर नामेती म धावा करती ती, अरे वा। आज ऊच मन मारेन आवगो, तो म केर नामेती बरकव के लागो। हा। संतेर पुरावा छ दीपक। अच्छा। जना हमार जगदीश महाराज को। हो। जाको राखे साईया मार सके ना कोई, जो जग बैरी होई पर बाल ना बांका होई। वा, वा। बचायवाळो ऊ रेगो दीपक, तो मारेन कोई आ सकी नी। हा। अन मारेन जर ऊ जागो, तो बचायेन कोई आयवाळा छे जा भिया। हा। करन भजने पूजने ती तरन चले जावा। अरे वा। चंदनेरो झाड रे, चंदनेरो झाड रे। आजे आजे लोक भिया चले गेले ताणी। आजे आजे लोक भिया चले गेले ताणी। 2.5 किलोमीटर रेव पोतानी। राम फेको भाटा पाणी माई बुड रे, पाणी माई बुड। आचे आचे लोक कोल्या पडगे दीपक, आचे आचे लोक ती वेतानी चले गे। चले गे। आपलो काई बजेट लागेवाळ छी। अरे वा। आप सरकार बैलू पण ज्यादा आरक्षण देना को दीपक। दिनो। बॅटरी कासे पकड लीधो तो। हा। कधी कधी आयडिया अलगच छ दीपक। अच्छा। कधी कधी शिट्टी मारत। अरे वा। कधी कधी बॅटरी पाडरे मुंडे। हा। हमें भोकणू करत काही करत का? हा। काही समुद्र कोणतं बी आहे। कोणी के दीपक? वा, वा। हा। ये एवढी वाळी पार्टी छ दीपक। हा। ही बीजेपी आणि काँग्रेस। अच्छा, अच्छा। ये मुकाबला वाट निकळेच। अरे वा। कना मनोहर महाराज कचरो। हा। पण आज कोण कचरो रुपया? कसं तर मायडी मन जतान मेलीच घरती। बेटा, जाडू चिक लागो। हा। पण सदे कदेर बोलो नाहीस। वा। लाणो कमायन मत आयस। हा। मार घर लाणो लगाता याडी। लगा, लगा। लो, खरी केरो छूं मत मी। अशी वात विरी करन बोलले मन कती बंधन छ। अच्छा, अच्छा। आणि बंधने मत बोलणं लागत छ। अरे वा। हमार महाराज लोक मन हमेन केवू कर छ। वा। आणि आची वात छू। छ। कोणी के? आणि बंधने मत मनक्या बोली छे। बैलो कुठे एक वात की तू दीपक। हा। जना मारा लोकूर विषय लिदो न मग। लिदो। हे कोनी रे? हा। हो। अच्छा, अच्छा। कोनी, याडी हो, सावधान रेती जा। साधू संती म्हणजे हे कोनी, हे आपले बंजारा समाजेर लोक बम आछे छ। अरे वा। रात रात जागच पण प्रबोधन करच। किदे? वो बेटे रेच न मोठे, हा। मठ बाबा। वो मठ बाबा, सावधान रेव तम। शाबास। याडी हो, खरी केऊ छू। वा। आरक्षण छ। आज केरी हिम्मत छे बाई लोकून हात लगाय? हा। यो एक वर। आणि भारतजी महाराज म्हणून सामू 20 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद। आणि हमारो निलेश भैया राठोड, ये भैया सामुद्दीन 150 रुपया बहुमान मळे, धन्य धन्यवाद सर। आणि दशरथ भैया राठोड, येनु सामू 20 रुपया, एक एक, मग तो उई छम, शेवटी हाते दकारी। हाव नी? दीपक। एकटा कोई एको दीपक? हा। मार दादा न मग अमरावती गे। गे। बाई लोकू बद्दल केरू छू। हा। तम सांभळो। बाबा। अमरावती।